सो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में फिर से। तो संगवारी हो, देख सकत हो आज हमन आ हन नदिया के पार में, अउ आप मन हमर संगवारी मन ला भी दिखलाना चाहत हूँ। देख सकत हो ये मन सब अभी नदिया के रेती निकालत हे, देखत हे खूबसूरत के साथ मंजन घसते हुए। अउ देख सकत हो हमर पैड वाला भाई एकदम उदास बैठे हे, कैसे लगत तेल जरूर पूछतन। कैसे लगत भाई? ये अच्छा था। मोला बहुत उदास लगत भैया, काबर कल के कार्यक्रम कैंसिल हो गया, हमर नाइट प्रोग्राम हे। अच्छा। त अभी दिन में हरारत टाइप से लगथे, थोड़ा प्रोग्राम करबे तो फिर जाके नाइट में हमन तेलिन सत्ती में देने वाला हन प्रोग्राम। अच्छा। तब अभी के दिन मान सोचत हन कैसे करना है, समस्या हो गए साले हा। खाना ना खास कि नहीं खास? खाना तो खाए बर नहीं खाओ भाई, मगर पोहा ल दिस, मगर पेट हलकरहा लगत हे जी। अच्छा। गुड़गुड़ा गुड़गुड़ा, जतिक पेट पर नदिया जाहूँ, नदिया जाहूँ करथे यार। ये मजा नहीं दे मोला। अच्छा। ये गाँव। तो देख सकत हो, ये गाँव के बारे में भी कुछ बताना चाहत, का बता सकत गाँव के बारे में बता। गाँव के बारे में तो का बताओ मैं, हमर ठेकेदार नरेश जी हा तो पूरा रोड के धनिया बोक रख दे हे। अउ? पूरा वो पैसा भी दे रहे हो तो बढ़िया तो बनातीस गा। कैसे बना है? पूरा उबड़ खाबड़ भाई, पैर रखे के जगह भी नहीं, रखबे त साले वहाँ दलदल है। और यहाँ तो सबसे बदतर बात ये है कि सेप्टिक ला बीच में गांव बस्ती में बना दिए, ये अच्छा नहीं लगे भाई मोला। आते भार एकदम खुशबू, आनंद ही आनंद। आनंद ही आनंद कहाथे। मैं तो भाई और स्विमिंग पूल में कौन कौन नहाइस तेल बता दे। लक्की, हाँ, लक्की भाई, क्या ही मस्त क्रीम छोड़ा यार इसके लिए भैंसा ने। कौन सा क्रीम? भाई, लक्की भाई बस नेचुरल भैंसा वाला, भैंसा बोले तो भैंसा कंपनी का क्रीम है जो नया लॉन्च हुआ है यहाँ खरेंगा में। हाँ। तब आई भाई लक्की देखो कितना स्मार्ट हो गया, डॉक्टरी करता है, बट वो क्रीम के खोज तो यहीं हुआ खरेंगा में। प्राकृतिक क्रीम खरेंगा में ही। हाँ, खरेंगा में ओकर खोज होइस हे क्रीम के। भाई कितना स्मार्ट हो गए लक्की, एक बार नहीं थोड़ा काला रहिस, थोड़ा जरा सा। और मजा बाहर घर के मटका टाइप से रहिस हो, मगर लक्की भाई देखबे तभी कितना स्मार्ट हो गए। अच्छा। बैठे बैठे भाई कई चिरई उड़ा लेते हो। तो संगवारी हो, बने रहो हमर यूट्यूब चैनल में, अउ दिखाथन बाकी वीडियो में, ले चलथन।